आजिर पॉडकास्ट बहुत स्पेशल कारण आज आम एमती जने लीडर सहित कथा हवा जाऊे जहां कहानी हजार हजार लोक प्रेरणा दे पार। लीडर्स अनेक समय रे लोक कहती मु कम पढ़ी मु बेसी पढ़ा लिखा नुह तेणु बड़ सफलता मु पाई परिबी नाही, किंतु आजिर आमर जे गेस्ट अछंती से सही धारणा को भूल प्रमाणित कर सारी। से केवल 10वीं श्रेणी पर्यंत पढ़ी, किंतु गत 3 वर्ष र निरंतर परिश्रम डिसिप्लिन कंसिस्टेंसी द्वारा डायनामिक सपोर्ट सिस्टम आउ डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री रे गोटे चमत्कार सफलता से हासिल करिसेंती। आज आमे सही बड़ी जने गेस्ट को सहित कथा हवा, तांकर जीवनी विषय रे जानिबा से केमती एते सफलता रे पहुंचिले। आज आमे जानिबा तांकर जर्नी केमती थिला, कौन कौन चैलेंजेस को से सामना करिथिले एवं क्यों हैबिट्स तांको सक्सेस पर्यंत पहुंचाई थिला। तेणु मु चाहिबी डीएसएस फैमिली जोरदार वर्चुअल क्लाप सहित आमे स्वागत करिवा आजिरो आमर लीडर प्रशांत दास सार को विथ ए बिग राउंड ऑफ अप्लॉज हम इनवाइट करने जा रहे हैं प्रशांत दास सर को। प्रशांत भाई आपण को हृदय स्वागत। चलंतु आमे आरंभ करिवा आजिर किछि सवाल जवाब आपण सहित मिसिवा आ जानिवा। प्रशांत सर वेलकम टू दिस सेशन। थैंक यू सर, थैंक यू सर। ग्रेट। प्रशांत सर किछि सवाल आपण को मु पचारिबी। प्रशांत भाई प्रथमे निज विषय रे किछि कहंतु, आपण को बैकग्राउंड कोन थिला, आपण डायरेक्ट सेलिंग पूर्वरु कोन करूथले, हमर व्यूअर्स प्रथमे आपण को विषय रे जानिया पई चाहुचंती। थैंक यू सर। प्रथमे मो मते सेशन को आपण स्वागत करथिबारु मोर मेंटर डॉक्टर हेमंत कुमार पाइकरे साहेब को मो धन्यवाद दोची। ता सहित मध्य हमर डायनामिक सपोर्ट सिस्टम मते सुजग दैथिबारु ताको मध्य धन्यवाद दोची। आ मो सहित साथी थिबा समस्त डायनामिक सपोर्ट सिस्टम समस्त साथी मान को धन्यवाद दोची। दोस्तों मो ना होची प्रशांत दास, मो कटक रे रहूची। आ हम घर होची केंद्रापड़ार गोटे छोटिया गां जाकी अधकमल बोली, मो से जगह बिलोंग्स करची। आ घरे मोर वर्तमान माँ अछंती आ बापा एक्सपायर कर जाइछंती। ता सहित मो सानो भाई अछि, तांकर मिसेस अछंती, गोटे तांकर छोट पुओ जी मध्ये अछंती। आ कटक रे मो रहूची, मोर दुई पुओ, गोटे पुओ मेडिकल पढुची आ गोटे पुओ मो पाखरे अछि। आ मो वाइफ सहित मो सर कटक रे रहूची सर। ओके ग्रेट। सर आपण कर बैकग्राउंड आपण डायरेक्ट सेलिंग करबा पूर्वरु आपण कोन करूथले? बहुत बढ़िया सवाल सर। सर डायरेक्ट सेल करिया पूर्वरु मु तो बहुत गुडे किछि करछि, जेमति आपणकर इंश्योरेंस सेक्टर रे काम करछि। ता सहित मु प्रथम राशि गोटे गारमेंट दुकान रे काम करथली। बहुत कम पैसा सैलरी मोर इनकम सोर्स आरंभ करथली, रोजगार करबा पंथा आरंभ करथली। ता सहित मध्य मु अनेक जगह रे मध्य जाईकरी जेमति गोटे सारा इंडिया कंपनी बोली गोटे कंपनी थिला, ता देरी मध्य मु किछि फाइनेंस काम करथली। आउ ता सहित इंश्योरेंस सेक्टर रे काम करथिया समय रे मते डायरेक्ट सेल बिजनेस मिलिछि सर। तेणु मो एई सब संस्था रे काम करके मो सारे जगह रे। ओके, तो प्रशांत सर आपण डायरेक्ट सेलिंग करबा पूर्वरु ऑलरेडी इंश्योरेंस सेक्टर रे भी काम करूथले, प्राइवेट जॉब भी करूथले। सो आपणकर लाइफ जर्नी विषय रे टिके जानिबा। आपणकर लाइफ केमती थिला, केमिति आपण लाइफ रे माने गोटे 10th क्लास मात्र पाठ पढ़ी, तापरे आपण ए सेक्टर को आसीचंती। आपणकर शुरुआत केते टंका सैलरी रु आपणकर जीवन आरंभ करचंती, केते टंका इनकम रु आपणकर लाइफ आरंभ करचंती? थैंक यू सर, बहुत बढ़िया सवाल सर अछि। मो लाइफ विषय कहबार मते सुजोग मिलिछि सर। मु एक्चुअली मो आम जो परिवार फैमिली बहुत पुअर फैमिली, जे मो बापा जने मिस्त्री काम करथिले। आ बापांकर इच्छा थला मु केमति अधिक पाठ पढ़िबी आ पाठ पढ़ी के किछि चाकरी करिबी। किंतु पाठ पढ़िया भितर मु जत 10th पास करि पास सारिली, तापर मते पाठ पढ़िया पई सुजोग तो मिलुतला, किंतु मु पढ़ी पाइलेन। मोर आर्थिक स्थिति खराब थिबारु पाठ अधिक पढ़ी पाइलेनी। ता सहित मु सेतबेल पळि आसिली, कटक पळि आसिली मात्र 17 वर्ष बयस रे काम करिया पई। और जेतबेले मु फास्ट कटक रे आसी पहुंचली, मते लागिला जे मु किछि बहुत पैसा इनकम करि परिबी, किंतु मते गोटे सुजोग मिलिला
ଗୋଟେ ଗାର୍ମେଣ୍ଟ ଦୋକାନରେ କାମ କରିବାକୁ ସେଲ୍ସମ୍ୟାନ ଉପରେ କାମ କରିବାକୁ, କିନ୍ତୁ ପ୍ରଥମେ ତ ମତେ ସେ ସୁଯୋଗ ମିଳିନଥିଲା ସେଲ୍ସମ୍ୟାନ ରଖିବାକୁ। ପ୍ରଥମେ ଯେମିତି ଦୋକାନ ସଫାସଫି ରଖିବା, ଭଲ ମନ୍ଦ ଏଇ ସବୁ କାମ ମିଳିଥିଲା। ଆଉ ମାତ୍ର 250 ଟଙ୍କା ସାଲେରୀରେ ମୁଁ ସେତେବେଳେ କାମ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି। ଆଉ ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ମୋର କାମ ବଢି ଚାଲିଲା। ଆଉ ଧୀରେ ଧୀରେ ପାଖାପାଖି 27 ବର୍ଷ ଗାର୍ମେଣ୍ଟ ଲାଇନ କାମ କଲା ପରେ ମୋର ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଥାଏ କେମିତି ମୁଁ କିଛି ବଡ କରିବି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ କଣ କଲି, ଇନ୍ସୁରାନ୍ସ ସେକ୍ଟରରେ ମଧ୍ୟ ଆସି କାମ କଲି। ଇନ୍ସୁରାନ୍ସ ସେକ୍ଟରରେ କିଛି ଦିନ କାମ କଲା ପରେ ତାପରେ ସବୁଠୁ କଣ କଲି, କାମ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଇଚ୍ଛା ଥିଲା, ଯେତିକି ପଇସା ରୋଜଗାର ହଉଥିଲା ଖାଲି ଘର ତ ଚଳି ଯାଉଥିଲା, କିନ୍ତୁ ମୁଁ ଆଉ କିଛି କରିପାରୁନଥିଲି। ଖାଲି 2 ମୁଠା ପିଲାଙ୍କୁ ଖାଲି ଖାଇବାକୁ କେବଳ ଦଉଥିଲି। ଆଉ ସେଇ ପିରିୟଡ ଭିତରେ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ ପିରିୟଡ ମଧ୍ୟ ମୋର ଆସିଥିଲା, ଯାହାକି ମୋ ଦେହ ମଧ୍ୟ ଖରାପ ହେଇଥିଲା। ତା ସହିତ ଆଉ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ବହୁତ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଆସିଥିଲା। ତାକୁ ଫେସ୍ କରି କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ମୋର ଥିଲା, କେମିତି ମୁଁ ବଡ କରିବି। ସେଥିପାଇଁ ଯାହା ଅପସନ ଆସୁଥିଲା ମୁଁ ତାକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଅପରଚ୍ୟୁନିଟିକୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରୁଥିଲି। ସେଥିପାଇଁ ସାରା ଇଣ୍ଡିଆ କମ୍ପାନୀ ଭଳି ଗୋଟେ କମ୍ପାନୀ ମଧ୍ୟ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ମିଳିଲା। ଆଉ ତା ଦେହରେ ମଧ୍ୟ ମୁଁ କାମ କରି ଆଉ ଭଲ ପଇସା ରୋଜଗାର କରିଥିଲି। କିନ୍ତୁ ଦିନ ଆସିଲା ସିଏ ମଧ୍ୟ ଚାଲିଗଲା, କାରଣ ମତେ ଜଣା ପଡିଲା ଯେ କି ଇଏ ସବୁ ଯେତେ ସବୁ ଜିନିଷ ଆସୁଛି ଦିନେ ଦିନେ ପଳେଇବ, ଆଉ ମୋର ଯୋଉ ବଡ ସ୍ୱପ୍ନ ଅଛି ତାକୁ ପୂରଣ କରିପାରିବିନି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ମୋର ମେଣ୍ଟର ଡକ୍ଟର ହେମନ୍ତ କୁମାର ପାଇକରାୟ ସାରଙ୍କୁ, ଯେ କି ଏଭଳି ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ ମତେ ଏଣ୍ଟ୍ରି କରିପାରିଲେ, ଆଉ ଯାହାଫଳରେ ଏ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ଜାଗାରେ ସାର୍ ପହଞ୍ଚି ପାରିଛି। ଓକେ, ଗ୍ରେଟ୍ ସାର୍। ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ ଜର୍ଣ୍ଣି କାଫି ଇନ୍ସପିରେବୁଲ। ଆପଣ 250 ଟଙ୍କା ସାଲେରୀରୁ କାମ ଆରମ୍ଭ କରିକି ନିଜ ପରିବାରକୁ ମେଣ୍ଟେନ୍ କରୁଥିଲେ, ରିଏଲି ବହୁତ ବଡ଼ କଥା ସାର୍। ଆପଣ କେବଳ 10ମ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପଢିଛନ୍ତି, ତଥାପି ଆଜି ଏତେ ବଡ଼ ସକ୍ସେସ୍ ପାଇଛନ୍ତି, ଏହାର ରହସ୍ୟ କ'ଣ? ବହୁତ ବଢିଆ ସାର୍। ଦେଖନ୍ତୁ, ପାଠ ପଢିବା ଗୋଟେ ଡିଗ୍ରୀ ସାର୍। କେତେ ପାଠ ପଢୁଛି କଣ କରୁଛି ତାର ତ ସେଇଟା କିଛି ମାଇନା ରଖେ ନା। କିନ୍ତୁ ମୁଁ ବହୁତ ଲୋକଙ୍କ ବିଷୟରେ ଜାଣିଛି ଯୋଉମାନେ କି ସେମାନେ ସକ୍ସେସ୍ ହେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ପାଠ ପଢାକୁ ନେଇ। କେବଳ ନିଜର ବଡ ଡ୍ରିମ୍ ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, ଡିସିପ୍ଲିନ ମେଣ୍ଟେନ କରୁଛନ୍ତି, ଆଉ ନିରନ୍ତର ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ତାଙ୍କର ଅଛି ତାକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ନିରନ୍ତର ରେଗୁଲାର ସେ କାମ କରି ଲାଗିଛନ୍ତି। ଆଉ ତାକୁ ମୁଁ ଫଲୋ କରି, ଯେମିତି ମୋର ପ୍ରଥମ ଫଲୋ ହଉଛି ଯେ କି ମୁଁ ସିଷ୍ଟମ କେମିତି ଫଲୋ କରିବି। ସିଷ୍ଟମ ଫଲୋ କଲେ ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ସକ୍ସେସ୍ ପାଇପାରିବେ। ଆଉ ମେଣ୍ଟର ମାନଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଭରସା ରଖନ୍ତୁ, ମେଣ୍ଟର ମାନଙ୍କ ପାଖରେ ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ। ଯାହାକୁ ଆପଣ ମେଣ୍ଟର ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଗାଇଡ ଲାଇନ ଯଦି ଆପଣ ମାନିକି ଚାଲୁଛନ୍ତି ତାହେଲେ 100% ଆପଣଙ୍କୁ ସକ୍ସେସ୍ ମିଳିବ। ପାଠ ଗୋଟେ ଡିଗ୍ରୀ ସେଥିରେ କୌଣସି ମାନେ ନାହିଁ। ବହୁତ ପାଠ ପଢା ଲୋକ ମଧ୍ୟ ବୁଲୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ କିଛି କାମ ଧନ୍ଦା ନାହିଁ। ଆଜି ମୁଁ ନିଜକୁ ପ୍ରାଉଡ ଫିଲ୍ କରୁଛି ଯେ ମୋ ସହିତ ମଧ୍ୟ ବହୁତ ହାଇ ଏଜୁକେଟେଡ ଲୋକ ଆସି ଏଠି କାମ କରିପାରୁଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ନିଜକୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି, ଯେ କି ମୋର ପାଠ ପଢିବା କେତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନଥିଲା, ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଥିଲା ମତେ ଏଭଳି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପ୍ଲାଟଫର୍ମ ମିଳିଛି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ମୋର ମେଣ୍ଟର ଡକ୍ଟର ହେମନ୍ତ କୁମାର ପାଇକରାୟ ସାର୍। ଗ୍ରେଟ୍ ସାର୍। ଆପଣ ସକ୍ସେସ୍ କେବଳ ମୁଖ୍ୟ କାରଣ ହେଲା ଆପଣ ଗୋଟେ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି, ଦୃଢ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ହିଁ, ପାଠ ଥାଉ ବା କମ୍ ପାଠ ଥାଉ ବା ବେଶୀ ପାଠ ଥାଉ। ସାର୍ ଗୋଟେ ବଢିଆ କଥା କହିଲେ, ଦୃଢ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ହିଁ ସକ୍ସେସର ମେନ୍ ଫର୍ମୁଲା। ସାର୍, ଏଇ ବିଜନେସରେ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଯେମିତିକି ଆପଣ କହିଲେ ଆପଣ ଗୋଟେ ପ୍ରାଇଭେଟ ସେକ୍ଟରରେ ଜବ୍ କରୁଥିଲେ, ତାପରେ ଇନ୍ସୁରାନ୍ସରେ ପାର୍ଟ ଟାଇମ୍ କାମ କରୁଥିଲେ, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ କେମିତି ଥିଲା? ସୁରୁଖୁରୁରେ କଟୁଥିଲା କି କିଛି ଲାଇଫରେ ଡିଫିକଲ୍ଟିଜ ଥିଲା, ଷ୍ଟ୍ରଗଲ ଥିଲା? ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ କେମିତି ଥିଲା ସାର୍? ବହୁତ ବଢିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ସେତେବେଳେ କଥା ତ ମନେ ପକେଇଲେ ମାନେ ବହୁତ ମାନେ ଇମୋସନାଲ ହେଇଯାଉଛି, ଆଖିରେ ପାଣି ଆସି ଯାଉଛି। ଲାଇଫ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ ସାର୍, ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ ଥିଲା। ଏମିତି କି ଦିନ ଥିଲା ଯେ କି ମୋର ଯେତେବେଳେ ମ୍ୟାରେଜ ସରିଗଲା ସେତେବେଳେ ମୋର ସାଲେରୀ ଥିଲା ମାତ୍ର 3,500 ଟଙ୍କା ଥିଲା। ଆଉ ତା ସହିତ ମଧ୍ୟ 2 ବର୍ଷ ଡିଷ୍ଟାନ୍ସରେ ମୋର 2 ଜଣ ପିଲା ଆସିଗଲେ, ବହୁତ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ଥିଲେ। ସେମାନଙ୍କୁ ପାଠ ପଢେଇବା, ଘର ଭଡା ନେଇକି ରହିବା, ତା ସହିତ ଆଉ ସେମାନଙ୍କୁ କିଛି ଦବା ପାଇଁ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ କରିବାକୁ ପଡୁଥିଲା ସାର୍। ଗୋଟେ ଜିନିଷ ମତେ ଲାଇଫରେ ଗୋଟେ ଷ୍ଟ୍ରଗଲ କରିବାକୁ ପଡୁଥିଲା, ଯେ କି ଗୋଟେ ଯେମିତି ଗୋଟେ ସମସ୍ତଙ୍କ ଘରକୁ ପିଲାମାନଙ୍କୁ କ୍ଷୀର ଖାଇବା ପାଇଁ ସମସ୍ତେ ଚାହାନ୍ତି, ଆମେ ମାନେ ଛୋଟ ପିଲା ତ କ୍ଷୀର ଖାଇବେ। ଆମ ଘରେ ବି ମୋ ୱାଇଫ ସେମିତି କହେ, ମୋ ପିଲା ଟିକେ କ୍ଷୀର ଖାଇବେ, ଟିକେ ମଗାନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ସେ କ୍ଷୀର 10 ଟଙ୍କାର କିଣିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ମୋ ପାଖରେ ପଇସା ନଥିଲା ସାର୍। ଆଉ ମୁଁ ମୋର ଯୋଉ ଲଞ୍ଚ ସମୟରେ, ଯୋଉ ସମୟରେ ମତେ ଟାଇମ ଦେଇଥିଲେ ଯେ 12 ଘଣ୍ଟା କାମ ଭିତରେ ମତେ ମିଳେ ମାନେ 30 ମିନିଟ୍ ମିଳେ। ଯଦି ତମେ 10 ଟଙ୍କା ପାଇଁ ମତେ 30 ମିନିଟ୍ ମାତ୍ର ସମୟ ମିଳିଥାଏ, ଯଦି କି ଆସିକି ମୁଁ ଜଏନ କରିପାରୁଛି, ତାହେଲେ ଆମକୁ 2 ଘଣ୍ଟା ସମୟ ମିଳୁଥିଲା ଯେ ତମେ ଲଞ୍ଚ ନେଇପାରିବ। କିନ୍ତୁ ସେଇ 30 ମିନିଟ୍ ସମୟରେ ମୁଁ ଆସି ପହଞ୍ଚି
ଡେଲି ସନ୍ଧ୍ୟା ରାତିରେ ଗଲାବେଳେ ଦୋକାନରୁ 10 ଟଙ୍କା ନେଇ ଯାଉଥିଲା, ସେଇ 10 ଟଙ୍କା ଦେଇକି ମଧ୍ୟ ପିଲାଙ୍କୁ ମୁଁ କ୍ଷୀର ଦଉଥିଲି। ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ ଥିଲା ସାର୍, ଲାଇଫରେ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଗଲ ଥିଲା। ଧୀରେ ଧୀରେ ସେଇ ଷ୍ଟ୍ରଗଲ ହିଁ ମତେ ଏ ଜାଗାରେ ଆସି ପହଞ୍ଚି ପାରିଛି। କାରଣ ମୁଁ ଯୋଉ ପରିବାରରୁ ଆସିଛି, ସେ ପରିବାର ମତେ ପାଠ ପଢିବାକୁ ପଇସା ମୋ ବାପା ଦେଇପାରିଲେନି, ମୋତେ ପାଠ ପଢି ପାରିଲେନି, ଚାକିରି କରିପାରିଲେନି। କିନ୍ତୁ ମୋ ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ବ୍ରେନରେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଥିଲା ଯେ କି ଆଗକୁ ମୋ ପିଲାମାନେ କେମିତି ଏସବୁ ସମସ୍ୟାକୁ ମାନେ ଫେସ୍ ନ କରନ୍ତୁ, ସେଇ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଆଉ ସେଇ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ମୋର ଅଛି ମୋ ପିଲାଙ୍କୁ ବଡ ମଣିଷ କରିବି, ସେଇ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ମତେ ସାରେ ଆଜି ଏଭଳି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପ୍ଲାଟଫର୍ମ ଦେଇପାରିଛି। ଆଉ ତା ଦେହରେ ମୋର ଗୋଟେ ପୁଅକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଡକ୍ଟର କରିପାରିଛି, ଆଉ ଗୋଟେ ପୁଅ ମଧ୍ୟ ମାନେ ବିଟେକ୍ କରି ମଧ୍ୟ, ଆଉ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି, ସିଏ ମଧ୍ୟ ଏଇ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିକୁ ମଧ୍ୟ ଆସିଛି ସାର୍। ସେଥିପାଇଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସାର୍ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିକି ଆପଣଙ୍କୁ। ଗ୍ରେଟ୍ ସାର୍। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଶାନ୍ତ ଦାସ ସାର୍ ଲାଇଫ କେତେ ଷ୍ଟ୍ରଗଲ ଲାଇଫ ଥିଲା। ଯେତେବେଳେ ସେ ଜବ୍ କରୁଥିଲେ 3,500 ଟଙ୍କାରେ, ଆଉ ତାଙ୍କ ପିଲାକୁ କ୍ଷୀର ପିଏଇବା ପାଇଁ 2 ଘଣ୍ଟାରେ ମିଳୁଥିବା ଲଞ୍ଚ ଆୱାରକୁ ସେ 30 ମିନିଟ୍ରେ ଲଞ୍ଚ କରି ବାକି 1.5 ଘଣ୍ଟା କାମ କଲେ ତାଙ୍କୁ ଏକ୍ସଟ୍ରା 10 ଟଙ୍କା ମିଳୁଥିଲା, ଯେଉଁ ପଇସାରେ ସେ କ୍ଷୀର ନେଇକି ଯାଇପାରୁଥିଲେ। ଆଜି ସେଇ ଲାଇଫ ଆଉ କାର, ଫରେନ୍ ଟ୍ରିପ୍, ଏତେ ସୁନ୍ଦର ଲାଇଫ। ଦେଖନ୍ତୁ ଏସବୁ ପହଞ୍ଚିବା ପଛରେ ରହସ୍ୟ ହେଉଛି କେବଳ ପ୍ରଶାନ୍ତ ସାରଙ୍କର ପରିଶ୍ରମ। ସାର୍ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି, ଆପଣ ଡାଇରେକ୍ଟ ସେଲିଂ ବାଛିବାର ମୁଖ୍ୟ କାରଣ କ'ଣ ଥିଲା? ବହୁତ ବଢିଆ ସାର୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖି। ଡାଇରେକ୍ଟ ସେଲ୍ ଆସିବାର ମୁଖ୍ୟ କାରଣ ଥିଲା, ଏକରେ ତ ମୁଁ ବହୁତ ପାଠ ପଢିନି, କହୁଛି ବଡ ଜବ୍ କରିପାରିବିନି। ଯାହା ହଉ ଯୋଉ ସେକ୍ଟରରେ ମୁଁ ବି କାମ କରି କରିକି ଆସୁଥିଲି ଭଲ ଚାଲିଥିଲା, କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ ମତେ ନଥିଲା। କିନ୍ତୁ ଯେ କୋଭିଡ ପରେ ପରେ ସେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ମୋର ବହୁତ ବଡ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସୃଷ୍ଟି ହେଇଗଲା, ଯେ କି ସାରେ ସାରେ ପ୍ଲାଟଫର୍ମ ବନ୍ଦ ହବାରେ ଲାଗିଲା। ଆଉ ଯାହା ଫଳରେ କି ମୋ ପାଖରେ ପଇସା ଇନକମ କରିବାର କୌଣସି ସୋର୍ସ ନଥିଲା। କିନ୍ତୁ ଇଚ୍ଛା ଥିଲା ମୁଁ ଏମିତି କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ମତେ ମିଳୁ ଯାହାକି ଯେତେ ଯାହା ବି ହେଲେ ଏସବୁ ସମସ୍ୟା କେବେ ଆସିଲେ ବି ମୋର କୌଣସି ଅସୁବିଧା ହବନି। ଆଉ ସେଇ ସମସ୍ୟା କୁ ଠିକ କରିବା ପାଇଁ ଆଉ ଆପଣଙ୍କ ସହିତ ମୋର ପ୍ରଥମ ଦେଖା ହେଇଥିଲା, ଆଉ ଆପଣ ମତେ ଡାଇରେକ୍ଟ ସେଲ୍ ବିଷୟରେ ଯେତେବେଳେ କହିଥିଲେ, ଆଉ ଆପଣ ଏତେ ଏଜୁକେଟେଡ ଥାଇକି ଯେତେବେଳେ ଇଏ ବିଜନେସ କରୁଛନ୍ତି, ସେଇଠି ମୋର ଗୋଟେ ବିଲିଭ ହେଲା। ତାପରେ ହଠାତ୍ ତଥାପି ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରୁନଥିଲି ଯେ କି ଏମିତି କିଛି ମିଳିବ ବୋଲି ଏଠି। ପ୍ରଥମେ ମୋର ଦେହ ବହୁତ ଖରାପ ଥିଲା, ଯେ କି ତାର ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ମତେ କହିଲେ ସାର୍ ଏ ପ୍ରଡକ୍ଟ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ଆଉ ବ୍ୟବହାର କଲା ପରେ ଆପଣ ଯାହା ଡିସିସନ ନେବେ, ଆଉ ସେତେବେଳେ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥା ବିଶ୍ୱାସ ରଖି ସାର୍ ଏ ପ୍ରଡକ୍ଟ ବ୍ୟବହାର କଲା ପରେ ମୋର ଯୋଉ 17 ବର୍ଷର ଡାଇବେଟିସ୍ ସେତେବେଳେ ଥିଲା, ଏବେ ତ ବହୁତ ଦିନ ହେଇଗଲାଣି ଡାଇବେଟିସ୍ ଥିଲା, ତା ସହିତ ମଧ୍ୟ ହାଇ ବିପି ଥିଲା, ତା ସହିତ ମଧ୍ୟ ମୋର କ୍ରିଏଟିନାଇନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଆସିଥିଲା, ଯେ କି କିଡନୀ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଆସିଥିଲା। ଏଇ ସମସ୍ୟା ପାଇଁ ମୁଁ ବହୁତ ପରିଶାନ ଥିଲି। ତା ସହିତ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଧୀରେ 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 କମିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ଆଗ ଭଳିଆ ଆଉ ସେମିତି ବିଜନେସ, ମୁଁ ଯୋଉ ବିଜନେସ କରୁଥିଲି ଇନ୍ସୁରାନ୍ସ, ସେ ବି ହେଇପାରିଲାନି। ତେଣୁ ଏଇ ସ୍ଥିତିରେ ମୁଁ ଗୋଟେ ଖୋଜୁଥିଲି ଏମିତି ଗୋଟେ ପ୍ଲାଟଫର୍ମ, ଆଉ ଯାହାକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ସାର୍, ଆପଣ ଭଗବାନ ବା ଦେବଦୂତ ଭଳି ଆସିକି ମତେ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଦେଲେ। ଆଉ ଏ ପ୍ଲାଟଫର୍ମ ମଧ୍ୟରେ ମୋ ଶରୀରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁଁ ସୁସ୍ଥ ରଖିପାରିଲି, ତା ସହିତ ମଧ୍ୟ ମୋ ପରିବାରକୁ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଖୁସି ଜୀବନ ଦେଇପାରିଲି। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ସାର୍ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ବହୁତ ହି ଶାନଦାର ସାର୍, ଆପଣ ଡାଇରେକ୍ଟ ସେଲିଂ କୁ ଆସିଲେ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱପ୍ନ ସାକାର କରିପାରୁଛନ୍ତି। ସାର୍ ଡାଇରେକ୍ଟ ସେଲିଂ ଆସିବା ପରେ ପରେ ତ ଆପଣଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ସକ୍ସେସ୍ ମିଳିନଥିବ, ବହୁତ ସାରା ଚ୍ୟାଲେଞ୍ଜେସ୍ ବି ଫେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିବ। ସାର୍ ଆରମ୍ଭରେ ଆପଣ କେଉଁ କେଉଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜେସ୍ ସାମ୍ନା କରିଥିଲେ? ବହୁତ ବଢିଆ ସାର୍। ସାର୍ ଆରମ୍ଭରେ ଫାଷ୍ଟ ତ ହଉଛି ବହୁତ ଗୁଡେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଥିଲା, ଯେମିତି ଆମର ମେନ୍ ମୋର ଯୋଉ ରିଲେସନ ଭଲ ମନ୍ଦ ଏମାନେ ସବୁ କହିଲେ ଏସବୁ ବେକାର ଜିନିଷ, ତମେ ଆକୁ ଛାଡିକି ଗୋଟେ କୋଉଠି ଜବ୍ କର, ଯେମିତି କରିଥିଲ ତମର ଯୋଉଠି ସାଲେରୀ ପାଉଥିଲ ସେଠି ଯଦି ଆଉ କୋଉଠି ସାଲେରୀ ଅଧିକ ମିଳୁଛି କର। ଆଉ ସମସ୍ତେ ମୋର ସାଙ୍ଗମାନେ ବି ମୋର ଯୋଉ ପାଠ ପଢା କମ ହେଲେ କହିଲେ, ମତେ ବି କହୁଥିଲେ, କହିଲେ ତୁ କିଛି କରିପାରିବନି, ଆଗକୁ ଯାଇପାରିବନି। ଆଜି ବି ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ କହୁଛନ୍ତି ଯାହା ହଉ ତୁ ଯୋଉ ଡିସିସନ ନେଇଛୁ ବହୁତ ବଢିଆ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚି ପାରିଛୁ। ଆଉ ଏଇସବୁ ସାରା ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଥିଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ ପ୍ଲାନ୍ ଦେଖିବାକୁ ଯାଏ ମତେ କେହି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତିନି, ଭରସା କରନ୍ତିନି। କାରଣ ମୁଁ ଯୋଉ ସେକ୍ଟର ଥିଲି ସେଠି ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇଥିବାରୁ ମୋର ଯୋଉ ଅତି ରିଲେସନ ଲୋକ ସେମାନେ ମତେ କେହି ଭରସା କରୁନଥିଲେ ଯେ କି ଏ ଜିନିଷ କିଛି ନେଇକି ଯାଇପାରିବି। ବହୁତ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଛି। ଆଉ ସେଇ ସବୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜରେ ମତେ ଆମ ପରିବାରରେ ମତେ ସହଯୋଗ କରିଛି ମୋର ୱାଇଫ, ଯେ କି ସିଏ ସବୁବେଳେ ମତେ ସପୋର୍ଟ କରିଛି। ଆଉ ସାର୍ ତା ସପୋର୍ଟ ନଥିଲେ ମୁଁ ଆଗକୁ ଯାଇପାରିନଥାନ୍ତି ସାର୍। ଆଉ ବହୁତ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ତ ଲିଷ୍ଟ ଲାଇଫରେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଲାଇଫରେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଛି। କାରଣ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜକୁ ମୁଁ ପିଲାବେଳୁ ସାର୍ ଫେସ୍ କରି କରିକି ଆସିଛି। ସେଥିପାଇଁ ଯେକୌଣସି ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଛି ମୁଁ ତାକୁ ଖୁସିରେ ଖୁସିରେ ଆଡପ୍ଟ କରିନେଇଛି ସାର୍। ସାର୍ ନର୍ମାଲି ଆପଣ ଏବେ ଗୋଟେ କଥା କହିଲେ, ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ପୁଅ ହେଉଛି ଡକ୍ଟର ଆଉ ଗୋଟେ ପୁଅ ଇଞ୍ଜିନିୟର, କିନ୍ତୁ ସାର୍ ଡାଇରେକ୍ଟ ସେଲିଂ କଲାବେଳେ ଡକ୍ଟର ପୁଅ ଆଉ ଇଞ୍ଜିନିୟର ପୁଅ ଆପଣଙ୍କୁ ମନା କରିନାହାନ୍ତି କି କାହିଁକି ଏ କାମ କରୁଛନ୍ତି?
ନାଇଁ ସାର୍ ସେମିତି କିଛି ମନା କରିନାହାନ୍ତି କାରଣ ସେତେବେଳେ ସେମାନେ ସବୁ ପାଠ ପଢୁଥିଲେ ତ ସେମାନେ ମତେ ସେ ବିଷୟରେ କିଛି ମନା କରିନାହାନ୍ତି ତାଙ୍କର ଦରକାର ଯାହା ସେଇ ଜିନିଷ ପୂରଣ ହବା ଦରକାର ତେଣୁ ମତେ ସେଥିରେ କିଛି ମୋର ପିଲାମାନେ କିଏ ଅପୋଜ କରିନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ମୋର ଯେତେ ରିଲେସନ ଅଛନ୍ତି ବହୁତ ସେଥିରେ ସେଇ ଡାଇରେକ୍ଟ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପାଇଁ ମୋର ଜଣେ ରିଲେସନ ମୋର ବି ଜଣେ ଖରାପ ଇମ୍ପ୍ରେସନ ଆସିଯାଇଛି କାରଣ ମୁଁ ପ୍ରାୟୋରିଟି ଦେଲି ମୋର ଡାଇରେକ୍ଟ ସେଲ ଆଉ ପ୍ରାୟୋରିଟି ଦେଲି ତାଙ୍କର ଯୋଉ ସୁବିଧା ଯୋଉ ଭଲ ମନ୍ଦ ସେଠିକି ଯାଇପାରିଲେନି ସେଥିପାଇଁ ତା ଦେହରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଆସିଛି ଆଉ ଧୀରେ ଧୀରେ ମୁଁ ଭାବୁଛି ଏ ପ୍ରୋବ୍ଲେମ ନିଶ୍ଚୟ ଆଗକୁ ସଲ୍ଭ ହେଇଯିବ ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଜାଣିବେ ଯେ କି ନାଇଁ ଏ କିଛି କରିପାରିଛି ଆଉ ଯାହା ଫଳରେ କି ଆମେ ଯାହା ଭୁଲ ଥିଲୁ ସେତେବେଳେ ସେ ନିଶ୍ଚୟ ମତେ ମୋ ପାଖକୁ ଆସିବେ ଆଉ ମୋ ସହିତ ମଧ୍ୟ ମିଶିବେ ସାର୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ ତ ନିଶ୍ଚୟ ସାର୍ କେହି ଅପୋଜ କରେ ଓକେ ସାର୍, ଲୋକମାନେ କେବେ ଆପଣଙ୍କର ଏଜୁକେସନକୁ ନେଇକି ମଜାକ ଉଡେଇ ନାହାନ୍ତି? ଆଉ ଯଦି ମଜାକ ଉଡେଇଛନ୍ତି ତ ସେଗୁଡିକୁ ଆପଣ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କେମିତି କଲେ? ବହୁତ ବଢିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ସାର୍ ସାର୍ ଦେଖନ୍ତୁ ଏଜୁକେସନ ନେଇକି ତ ବହୁତ ଲୋକ ମଜା କରିଛନ୍ତି ମୋର ଯେତିକ ମାନେ ଫ୍ରେଣ୍ଡ ସର୍କଲ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ତ ପ୍ରଥମେ ବହୁତ ମଜା କରନ୍ତି ସେମାନେ ସବୁ ଚାକିରି ବାକିରି କରିଛନ୍ତି ବହୁତ ମଜା କରନ୍ତି ଆଉ ମଜାକ ତ କରନ୍ତି ସାର୍ ମେନ୍ ଜିନିଷ ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ତାଙ୍କୁ କହେ ଦେଖନ୍ତୁ ଏଜୁକେସନ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବଡ ଜିନିଷ ଅଛି ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଦୁନିଆ ବହୁତ ଲୋକ ଏଜୁକେସନ ନେଇକି ଆଜି ବେକାର ହେଇକି ବୁଲିଛନ୍ତି ଆଉ ମୁଁ ଏମିତି ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ କାମ କରୁଛି ଯଦି ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକଙ୍କୁ ଯଦି ମୁଁ ରୋଜଗାର ଦେଇପାରୁଛି ସେଭଳିଆ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରାଉଡ ଫିଲ୍ କରୁଛି ସେଥିପାଇଁ ଏଜୁକେସନ ମୋ ପାଇଁ ବଡ ଜିନିଷ ନୁହେଁ କାରଣ ମୋ ସହିତ ବହୁତ ଏଜୁକେଟେଡ ଲୋକ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ଯିଏକି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଆଣିକି ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ ପହଞ୍ଚେଇ ପାରିଛି ସେଥିପାଇଁ ଏଜୁକେସନ ପାଇଁ ଯେତେ ମଜାକ କଲେ ବି ମୋର ଲକ୍ଷ୍ୟ ଗୋଟେ ଅଲଗା ଅଛି ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତାକୁ କେବେ ଧରେ ନା କିନ୍ତୁ ଲୋକ ମଧ୍ୟ ମଜାକ କରନ୍ତି ସାର୍ ଓକେ, ବହୁତ ସାରା ଲୋକ ଆପଣଙ୍କ ଏଜୁକେସନ କମ୍ ଏଜୁକେସନକୁ ନେଇକି ମଜାକ ଉଡେଇଛନ୍ତି ବଟ୍ ଆପଣଙ୍କର ଆଟିଟ୍ୟୁଡ ହେଲା ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କ କଥାକୁ ଗୋଟେ କାନରେ ପୁରାନ୍ତି ଆଉ ବାହାର କରିଦିଅନ୍ତି। ଗ୍ରେଟ୍, ମାନେ ବହୁତ ହି ଶାନଦାର ସାର୍, ଏଇ ଆଟିଟ୍ୟୁଡ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଆଗକୁ ନେଇକି ଯିବ। ସାର୍, ଗତ 3 ବର୍ଷରେ କେଉଁ ଅଭ୍ୟାସ ଆପଣଙ୍କୁ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ସକ୍ସେସ୍ ଦେଇଛି? ଯୋଉ ଅଭ୍ୟାସ, ଯୋଉ ହ୍ୟାବିଟ ପାଇଁ ଆପଣ ଆଜି ଏଇ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି? ବହୁତ ବଢିଆ କଥା ସାର୍ ସାର୍ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ଲାଟଫର୍ମ ମାଧ୍ୟମରେ କହୁଛି ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ମୋର ଅଫଲାଇନ ଶିକ୍ଷା ପାଖରୁ ମୁଁ ଶୁଣିଛି ଯେ ଅଫଲାଇନ का साथ ଆଉ ସିଷ୍ଟମ का बात ଇଏ ଦିଟା ଜିନିଷ ଆପଣ ଯଦି ପାରିବେ ତାହେଲେ 100% ଦିଟା ଜିନିଷ ଯଦି ମାନିଦେବେ ଅକ୍ଷର ଅକ୍ଷର ପାଳନ କରିବା ଦରକାର ଯଦି ମାନନ୍ତି ତାହେଲେ 100% ସକ୍ସେସ୍ ହେଇଯିବେ ଏମିତି କୋଉ ଦିନ ନାହାନ୍ତି ଯେ ଯୋଉଦିନ ମୋର ମେଣ୍ଟର ଡକ୍ଟର ହେମନ୍ତ କୁମାର ପାଇକରେ ସାର୍ ଆମର ଅଫଲାଇନ ମିଷ୍ଟର ସୁବ୍ରଜିତ ସିଂ ସାର୍ଙ୍କ ସହିତ ମୋର କଥା ହୁଏ ମର୍ଣ୍ଣିଂ କଲ୍ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଫାଷ୍ଟ ଯାଏ ତାପରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆଉ ଏମିତି କୋଉ ଦିନ ନାହିଁ ଯୋଉ ଦିନ ବି ସିଷ୍ଟମ ଯାହା କରୁଛି ବା ସିଷ୍ଟମ ଯୋଉ ଟ୍ରେନିଂ ମିଟିଂ ସିଷ୍ଟମ ଅଛି ସାରେ ଟ୍ରେନିଂ ମିଟିଂ ଯୋଉ ଜାଗାରେ ବି ପଡୁ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତି ଆସୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ସହରରେ ଟ୍ରେନିଂ ମିଟିଂ ମଧ୍ୟ ଆଟେଣ୍ଡ କରେ ଆଉ ଯେକୌଣସି ପରିସ୍ଥିତି ଆସେ ସବୁ ପରିସ୍ଥିତି ଯଦି ଆପଣଙ୍କର ମେଣ୍ଟରକୁ ଆପଣ ସେୟାର କରିପାରୁଛନ୍ତି ତାହେଲେ 100% ସାର୍ ସକ୍ସେସ୍ ମିଳିବ ସକ୍ସେସର କୌଣସି ଆପଣ କେହି ଅଟକେଇ ପାରିବେନି ଆପଣ ସକ୍ସେସ୍ ହବାକୁ ସାର୍ ଏଇଟା ହଉଛି ମୋର 3 ବର୍ଷର ହାବିଟ ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମୁଁ କେବଳ ମୋର ମେଣ୍ଟରକୁ ଫଲୋ କରେ ଆଉ ମେଣ୍ଟର ମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହୁଏ ତା ସହିତ ସିଷ୍ଟମକୁ ମାନି ସାର୍ ଚାଲେ ଏଇଟା ମୋର ହଉଛି ପୁନଃ ହାବିଟ ଗ୍ରେଟ୍ ସାର୍, ବହୁତ ହି ବଢିଆ ସାର୍, ଗୋଟେ ବହୁତ ଶାନଦାର କଥା କହିଲେ କହିଲେ କି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମର୍ଣ୍ଣିଂ ରୁଟିନ ହଉଛି ମୋର ସିନିୟରକୁ କଲ୍ କରିବା ତା ସହିତ ଏଭ୍ରି ଡେ ମିଟିଂ ଟ୍ରେନିଂକୁ ଆଟେଣ୍ଡ କରିବା ଏଇ ସବୁ ଅଭ୍ୟାସ ଏଇ ସବୁ ହ୍ୟାବିଟ୍ ସାର୍ଙ୍କୁ ଆଜି ଏଇ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚେଇ ପାରିଛି। ଭଲେ ସାର୍ଙ୍କର ଏଜୁକେସନ ଦଶମ କ୍ୟୁ ନା ହଉ, ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଅଛି କି ମୁଁ ଏଜୁକେସନ ଦରକାର, କ୍ୱାଲିଫିକେସନ ଠୁ एजुकेशन बहुत इंपोर्टेंट बोली सार आपन कहले सारंकर क्वालिफिकेशन भले 10 किंतु एजुकेशन पाई सार केबे पछघुंचा देई नांती। नेक्स्ट सवाल सार आपन को पचारिबे आपनकर डेली रूटीन केमिति सकाळु राती पर्यंत आपन बिजनेस को नेकी केमिति टाइम दियंती सर? बहुत बढ़िया क्वेश्चन सर सर डेली मु 4:30 रे मॉर्निंग रे उठे उठिला ପରେ ମୁଁ କିଛି ମେଡିଟେସନ ଭଲ ମନ୍ଦ ଏ ସବୁ ପାଖାପାଖି 30 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରେ ତାପରେ ମୁଁ ମୋର ଯୋଗ ପ୍ରାଣାୟାମ ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାର୍କ ଏ ସାରେ ଜିନିଷ ମୁଁ ପ୍ରାୟ 1 ଆୱାର କରେ 7ଟା ଯେମିତି ବାଜିବ ମୁଁ 7ଟା ପୂର୍ବରୁ 10-15 ମିନିଟ୍ ଆଗରୁ ମୁଁ ପୁରା ମୋର ଯାହା ସବୁ ନିତ୍ୟକର୍ମ ସକାଳ ଥାଏ ତାକୁ ମୁଁ ପୁରା ରେଡି ହେଇଯାଇଥାଏ ତା ସହିତ ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ରାତିରେ ମୁଁ ମୋର ଡେଲି କଣ କରିବି ତାର ଗୋଟେ ରିପୋର୍ଟିଂ ମୁଁ ମୋର ମେଣ୍ଟର ମାନଙ୍କୁ ପଠେଇ ଦେଇଥାଏ ଯେ କି ଏଇ ରିପୋର୍ଟିଂ ମୋର କାମ କରିବାର ଅଛି ଆଉ ସେଇ ହିସାବରେ ମୋର डेली सकाळ उठिले मोर ट्रेनिंग मीटिंग अटेंड करिबा ता सहित ऑफलाइन मान सहित कथा हबा मोर जो माने बिजनेस पार्टनर अछंती सेमानक सहित कथा हबा केमिति आज कोन प्लान करिवे तापरे मोर जहा जहा प्लान थाए कोडी मीटिंग अटेंड करिया थाए कोडी फॉलो अप करिया थाए कोडी प्लान एसटीबी करिया थाए सारे जिंस मोर सही हिसाब रे शेड्यूल फिक्स हे थाए आ प्रत्येक दिन राति लास्ट रे 10:30 बेले आ मोर प्रत्येक दिन रिपोर्टिंग मोर ऑफलाइन मानकु मो रिपोर्टिंग करथाय सर।
ओके सारंकर डेली रूटीन रे मॉर्निंग 4:30 रु उठिबा डेली मेडिटेशन करिबा डेली गोल राइट करिबा डेली मीटिंग अटेंड करिबा ता सहित डेली ऑफिस विजिट करिबा ए सब सारंकर डेली रूटीन रे थाए जोथि पई सार आजी एते सफल हेई परिचंदी सार आउ किछि सवाल आपन को रखिबी नुआ लोकन को इनवाइट बा फॉलोअप करिबा पई आपनकर फॉर्मूला कोन जोथि पई आपण एते सारा नुआ लोकन को आपनक सहित जोड़ी परिचंदी लगभग 30,000 टीम बनै परिचंदी आपनकर फॉर्मूला कोन सार हमर व्यूअर जानिया पई चाहुचंदी बहुत बढ़िया क्वेश्चन सर सर देखंतु लुआ लोकंको सहित आपण आसिया पई गेले प्रथम जिंस होचे आपणकर फेस रे स्माइल सबले थिया दरकार अरे ग्रेट सर आपण फेस रे स्माइल रखी जे कोनसी लोकन सहित आपण कथा हेबे से जे कोनसी लोक आपण चाइबे नुआ लोक सहित कथा रे टिके स्माइल कले ताका नंबर नै के आसीबार अछि ताका नंबर नै आसे ताका सहित प्रथम होचे हमें प्रोस्पेक्टिंग करिया जहा कि ताकर दुख सुख भीतर बुझिबा ताकर हालचाल पचारिबा डेली कॉल कला परे आपन सहित से लोक आपन सहित आसीबे आपन इनवाइट करि परिबे आ इनवाइट कला परे आपन प्लान देखे परे फॉलोअप करिया गले हमें जेमति सिस्टम कहूची डेली लोक सहित कथा बंद फॉलोअप करन जे कि हम सहित आज जो व्यक्ति आसेनी हम प्लान देखे आम जॉइन कर छाड़ी देवा सहित बुझा कौन पाई से आसी ना कौन प्रोब्लेम अच्छी गोटे जिनस अच्छे जदि आपणकर लोक मैंने सब लोक पैसा आसते सब लोक किसी ना कि प्रोब्लेम अच्छी जदि आपड़ से प्रोब्लेम टाक बुझीगले ताहले 100% से लोक आपन सहित आसीबो तेणु सेति पई आपन डेली लोक सहित कथा हवा दरकार फास्ट जिंस होची आपन डेली केते लोक सहित कथा होचंदी केते नुवा लोक सहित मिसुचंदी आ जेतल मिसुचंदी आपन फेस रे स्माइल थिया बहुत जरूरी सर बहुत ही बढ़िया सार गोटे बहुत बढ़िया कथा कहले कि नुआ लोगों को इनवाइट बा फॉलोअप करिवार सारंकर बेस्ट फार्मूला आला स्माइल ऑन योर फेस सर टीम रे डुप्लीकेशन केमती क्रिएट करंती आपण हाँ बहुत बढ़िया सारे क्वेश्चन टीम रे डुप्लीकेशन सारे मोर जो जहाँ सिस्टम जहाँ कहूँ आम पे जिते जो टीम अच्छा सब छोट छोट ग्रुप रे बने सहित पर्सनाल कथा सहित शिखवा ट्रेनिंग मीटिंग अटेंड करवा निजे ट्रेनिंग दवा केमी आम जो प्लान अच्छी जो प्रोडक्ट अच्छी यार सब नॉलेज दवा ये सारे काम आपन को करी आज मो टीम रे बहुत बड़ टीम मु बनै पारिछि आ प्रत्येक को शिखेबा होची सबटार बड़ जिंस होची आम जहाँ प्रोग्राम होची जो जहाँ सिस्टम बतौची जे कोनोसी ट्रेनिंग मीटिंग जदि आपण आपणकर जो माने पिला आछन समान को जदि जो माने नुवा प्रोस्पेक्ट होछन समान जदि मीटिंग सेटिंग रे इन्वॉल्व कर देबे ताले 100% सर समान डुप्लीकेशन करिवे कारण सिखिबा होची सबटार एजुकेशन हम समस्त पई बहुत मायना करूची आपण केते कोन पाठ पढजन सेटा मायना कोनी किंतु जा डायरेक्ट सेल रो जो एजुकेशन अछि जन बेसिक ट्रेनिंग अछि ये सारे जिनस जदि आपण पिला मान को सिखिबा निया सर जरूर जदि आकु सिखौछंदी ताले ऑटोमेटिक टीम सारे डुप्लीकेशन हे ग्रेट सर बहुत ही शानदार जवाब नुआ लोगों को सिखेले ही टीम रे डुप्लीकेशन आसीबो सर बिजनेस आउ जॉब भितर दीटा पार्थक्य अछि जॉब रे रेगुलर मास शेष रे हमकु सैलरी मिलिबो बट सर बिजनेस रे गोटे कथा थाए हमकु डेली केते इनकम आसीबो तार को मास रे केते इनकम आसीबो तार किछि फिक्स न थाए केबे बिजनेस बहुत अप्स को जाए केबे बिजनेस डाउन को जाए आपण को सहित भी एमती हेइथिबो तो केबे आपण बिजनेस छाड़ी दवा पई आपणकर मन हेइछि की बहुत बढ़िया क्वेश्चन सर हाँ फास्ट जेतले नुआ नुआ मु जेतले आसीथिली जेतले बिजनेस को आसीथिली बिजनेस भितर बसिनथिल फास्ट सेतबेले भी मन रे बहुत बड़ क्वेश्चन आस्तला आ जेतबेले मु फास्ट जेतबेले इंडस्ट्री रे मु एंट्री कली सेमति मो पत्रे गोटे इंसिडेंट आस्तिला जे कि मु जो सेक्टर रे काम करथली जे कि सार इंडिया रे जेतबेले मु बिजनेस को आरंभ कली सेतबेले मोर जे मैनेजर थिले आ सी कोन कले मते सेठी बहुत बहुत हैरान कले और पेमेंट करेनि मते दरमा देबेनि जहाँ जो मोर जो कमिशन मिले दियंतनी मोर जदि कोनोसी मैच्योरिटी हुए ताको सब दियंतनी ये सारे काम मते बहुत टॉर्चर करन किंतु मु ताको मते धन्यवाद दउची यदि सी काम न करि थांते ताले हुए तो ये इंडस्ट्री को आसी पर ना थांती सी जदि मते ताको ऑफिस रु बाहर न करि पर थांते ताले एई भली गोटे इंडस्ट्री मो पाए न थांता तेनु ताको मते मु धन्यवाद दउची जे ताको पई मते मु गोटे इंडस्ट्री के आसी पाइली आ सेई दिन ठार मु गोटे मन गोटे जिंस मो ब्रेन रहिला जे कि ना मु किछि करि के देखि से हिसाब रे मु आज ए जगह रे पहुंच पारछि सर निश्चय तो एसु जिंस आसीबो लाइफ रे तो निश्चय एई पई मु आज सर इंडस्ट्री को मु करि पारछि इंडस्ट्री को मु जतले आसिली मु काम करछि मु पर खुशी रे काम करछि कोन से मजबूरी में एठी सर काम करूनी मु खुशी रे काम करछि एठी काम करिया जदी आपन भलो पाइबा आसी जिवो सर आपन निश्चय सर सक्सेस हे
ग्रेट सर सर आपणकर प्रथम इनकम ए इंडस्ट्री रु केते थिला बहुत बढ़िया क्वेश्चन सर। सर प्रथम दिन मोर जो इनकम थिला मात्र 76 टंका थिला और सेई मासर इनकम सर थिला 8722 टंका सर। ओ माय गॉड 76 रुपीज जेतले सर आपण प्रथमे से इनकम पाइले आपण को अनुभव केमती थिला बहुत बढ़िया लगिला सर। 76 टंका आसिले भी माने मु देखिली मोर 76 टंका मिली आ से मत खुशी लगिला जे कि तापर गोटे बिलीव आसिला जे कि एठी पैसा ही रोजगार करी हबो आ बहुत बहुत भल लागितला आ से पैसा को मु नेकी मंदिर जाइतली मंदिर जाई भगवान को आदितली जहा को मते एबडी गोटे इंडस्ट्री मिली आ ताको मते नेकी मंदिर नै पूजा करतली आ मते बहुत भल लागिला आ सबुठार इंटरेस्टिंग कथा होची जो मासे मासर जो 8200 केते टंका पाइली जेतले मु 27 वर्ष काम कला परे जदी मो प्राइवेट संस्था आसिली सेतले मात्र 7000 टंका सारे मु सैलरी पाउतली। ओ माय तेणु गॉड ये फास्ट मासर मोर इनकम मो सैलरी ठाରୁ ଅଧିକ ଆସିଥିଲା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବହୁତ ପ୍ରାଉଡ ଫିଲ୍ करतली सर। ग्रेट सर सर आपण को परिवार रो रिएक्शन आपण डायरेक्ट सेलिंग करिबा पूर्वरु केमती थिला आउ एबे केमिति बदली छी या सेम अछि नहीं बहुत बढ़िया जिनस सर प्रत्येक परिवार किसी बड़ चाहती किंतु जेतले मो इंडस्ट्री आसिली संगे संगे तो मो पाखे से भाया माने पैसा आसुनथला कारण परिवार किसी रोला डिस्टर्ब होता जहाँ कि से बुझी जाते जे कि आमको बापा जहाँ करुँच कि मो पिला माने बुझुते मो मिसेस मते बहुत हेल्प करते जे कि तमे किसी निश्चय करिवो आ ताकर जहाँ सब समस्या थला मु ताको सॉल्व करि पारथली आ सेति पय मो परिवार मते बहुत खुशी अछि आगो अपेक्षा एबे मोर परिवार समस्त खुशी छन बहुत खुशी छन। मतलब सर पूर्वर रिएक्शन आउ एबे आपण कार किनिले फॉरेन टूर गले परिवार रो पुओ को नहीं कि फॉरेन नहीं कि गले आपणकर वाइफ को बहुत सारा ट्रिप रे बुलेले तो रिएक्शन रे केते परिवर्तन आछि ढेर सारा परिवर्तन आपन को लागुची सर बहुत सारा परिवर्तन आसी बहुत परिवर्तन सार आसी और से मोर जी सान पु जी इंजीनियरिंग करते मिस्टर देवव्रत दास सी मोर इंडस्ट्री प्रति मोर काम प्रति आउ इंडस्ट्री थी जो जो विभिन्न प्रकार टूर जो सम्मान मिलूची ताको देखी से कहले ना मु चाकरी करिबिनी आ मु सारे मु बाबा एई काम ही करबी जॉब कर एइथरे काम करबी मु जॉब करिबिनी एटा मो पय गोटे बहुत बड़ प्लस पॉइंट अछि जे कि मो पिला माने बुझी जाइछन जे कि इंडस्ट्री किछ करियो सर आपणकर इंजीनियर पुओ तो राजी अछि नेटवर्क मार्केटिंग करिवा पई आपण कहले सर कोन आपणकर डॉक्टर पुओ भी ए काम करिया पई एग्री अछंती सर मो डॉक्टर पुओ पूरा 100% एग्री अछि तार खाली सर्टिफिकेट बाहला पर से ताको ए काम रे मजा से करियो बोली पूरा रहिछि खाली कहै मोर सर्टिफिकेट बाहर जाऊ आ मु मजा ए काम करियो बोली से हम सहित मजा हम शेयर करछु से काम करे अबे एबे ठार मजा से किछि कलाणी किछि प्रोडक्ट लोक मानू से रेकमेंडेड कलाणी जे कि प्रोडक्ट को एई लोक साने कथा कहंतु से एई प्रोडक्ट तांको पाखे मिलिबो जो प्रोडक्ट खाइले तुम ठीक हे जिवो एमति भी 2-3 जणा लोक मोर ठाकुर मजा से प्रोडक्ट सारे नेलेणी एटा मो पय बहुत बड़ माने प्लस पॉइंट सर मोर बहुत बड़ स्ट्रेंथ समस्त व्यूअर्स मान को कहबी सारांकर इंजीनियर पुओ और डॉक्टर पुओ दी जण डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री को प्रमोट करिया पई इंटरेस्ट भी अछि सर गोटे सवाल पचारिबी जदि आज आपण प्लान देखैला बेले बा फॉलोअप कला बेले जदि कि आपण को प्रोस्पेक्ट कहंती मु बहुत कम पढिछि मु सक्सेस हेई परिबिनी तांको आपण कोन कहबे बहुत बढ़िया जिनस सर मु तांको गोटे कथा मोर थाए देखंतु पाठ कोन पढिछंती कोन नै सेटा तो पर कथा अछि मेन जिनस होछि एठी आपण को गोटे एमिति सिस्टम मिलिबो जो सिस्टम के आपण आगो हिजो प्रथम रे फास्ट मध्य मु तांको कहे आपण पाठ पढने मु मध्य किछ पाठ पढिनी मु मात्र 10th क्लास पाठ पढिछि किंतु आपण गासी प्लान देखौछि कि सारे काम संभव हो जा पारुछि हम पाइ गोटे सिस्टम अछि ता नाउछि डायनामिक सपोर्ट सिस्टम जदि आपण एक्चुअली आपण स्वप्न अछि आपण जदि किछ करिबा को चाहउछन्ती ताहले आपण डायनामिक सपोर्ट सिस्टम आपण हेल्प करिवो हम समस्त जो ऑफलाइन माने आपण समस्त आपण हेल्प करिवो जदि आपण इच्छा करछन करिया पय तर एटी बहुत बढ़िया प्लेटफॉर्म अछि आपण समस्त एटी करि परिबो ता पय कोनो असुविधा नै पाठ कोन केते कोन पढिछन्ती दरकार नै एटी हम पाखे इंजीनियर लोक भी अछन्ती एटी आपणकर जे राजमिस्त्री काम करथिया लोक अछन्ती विभिन्न कैटेगरी एटी लोक अछन्ती एटी पाठ पढिया को इंपोर्टेंट मेन गोटे जिंस होछि आपण जदि किछ करिवार इच्छा शक्ति अछि ताले 100% ए काम आपण सारे करि परिबो। ग्रेट सर सर आगामी 5 वर्ष पई आपणकर विजन कोन सर आगामी 5 वर्ष पई मोर तो बहुत बड़ विजन अछि किंतु 5 वर्ष पर मु गोटे
मोर निजर गोटे 10 एकर गोटे फार्म हाउस करवा एटा मोर गोटे बहुत बड़ विजन सर अछि। ग्रेट, बहुत ही शानदार सर। किछि क्वेश्चन पचारिबी आपनको गोटे शब्द रे उत्तर दबा को पड़िबो, रैपिड फायर क्वेश्चन। आपणकर सबुठु बड़ ड्रीम? सर मोर सबुठारु बड़ ड्रीम अछि मोर निजर गोटे हेलीकॉप्टर किणी। सर फेवरेट लीडर? फेवरेट लीडर सर मोर होचंते डॉक्टर हेमंत कुमार पाइकरे सर, आ मोर ऑफलाइन मिस्टर शुभजीत सिंह सर। आपणकर फेवरेट बुक? मोर फेवरेट बुक अछि सर जेमति आपणकर लिखा हितवा बुक जे कि जर्नी टू विनिंग, ता सहित नेटवर्क मार्केट रे केमति आमे विजेता हवा सेटा गोटे बहुत बढ़िया बही जे कि सुरेंद्र भट्ट सर जा कि आपण ओडिया अनुवाद करछन, कारण मु टिके इंग्लिश मोर कम अछि। आपण धन्यवाद जे कि आपण ओडिया माध्यम रे एते बढ़िया बही दैछन। तापरे आ दीपक बादल सर गोटे बही अछि 60 मिनिट रे नेटवर्क मार्केटिंग, ए तीनटा बही सर मोर बहुत फेवरेट बही। ओके सर, कंपनी या सिस्टम? सर दी जण तो निया दरकार, किंतु प्रथम सर एनीवन? सिस्टम सर। ऑफलाइन या डाउनलाइन? एनीवन? सर ऑफलाइन। ग्रेट सर, बहुत ही शानदार जवाब सार को हमें पाइले, माने बहुत ही शानदार। लास्ट प्रश्न सर आपन को पचारिबी, आपण आज प्रमाण करिसंती जे सफलता डिग्री नुहे, ड्रीम और डिसिप्लिन एंड डेली एक्शन रु मिले। सर आम टीम रे प्रत्येक मेंबर्स सदस्य आपणकर गोटे अंतिम प्रेरणा मेसेज आपण को सुनिया पई चाहउछथि, आपण टीम को कोन मेसेज देबे सर? बहुत बढ़िया जिन सर, टीम को मुझे मेसेज दूसरी प्रत्येक आम डायरेक्ट सेल जो मैंने डायनेमिक सपोर्ट सिस्टम अच्छा समस्त को गोटे मेसेज दूसरी, आपण केवल आपणकर ड्रीम को बड़ रखु, ता सहित आमर सिस्टम जहाँ अच्छे जहाँ सिस्टम कहूँ ताकू मानिबा निहाती जरूरी, मीटिंग सीटिंग अटेंड करबा निहाती जरूरी। आ ऑफलाइन को आपणकर ब्लाइंड भाव विश्वास करन, ऑफलाइन ऊपर कौन सन्देह रखिबेनी, कौन डाउट रखिबेनी। आ डेली आपण माने आपणकर जो माने बिजनेस पार्टनर अछंती सेमान सहित गुड रिलेशन रखंतु, सेमान फैमिली रिलेशन रखंतु, जेमति आपणकर जेमति आपण घरे जेमति आपणकर पुआ जियो जेमति आपणकर फैमिली, ये माने मध्ये आपणकर से बेले फैमिली, एई भलिया फैमिली आपण रखंतु, आपण 100% सक्सेस हे जिवे। आ सबुठारी इंपोर्टेंट जिंस होउची आपण ए इंडस्ट्री की बहुत भल पांतु, ता सहित आपणकर जे मेंटर अछंती आपणक भीतर जदि कोनोसी किछि डाउट रहउची आपणक मेंटर सहित शेयर करी से डाउट क्लियर करंतु, विदाउट डाउट रे काम करंतु। निरंतर सिस्टम जहाँ कहूँ आपणकर डिसिप्लिन सहित आपणकर एक्शन प्लान जेमति डेली हमर जो काम अछि, गोटे डायरेक्ट सेल्स गोटे डॉक्टर डेली काम होउची हमर पेशेंट देखिबा, गोटे एडवोकेट रे डेली काम होउची वकिलाती करबा, सेंति हमर डेली काम होउची केवल शो द प्लान शो द प्लान शो द प्लान। आ ऊपर सर फोकस रखंतु, आपण निश्चय सक्सेस हे करिबे। थैंक यू वेरी मच सर, थैंक यू वेरी मच सर। आपणकर अनुभव, मूल्यवान टाइम, मूल्यवान कथा आपण को जो देले हमर व्यूअर्स मानन को, आपण को हृदय रु बहुत बहुत धन्यवाद सर। टीएसएस फैमिली, आजिर पॉडकास्ट रु गोटे कथा स्पष्ट, सक्सेस कौनसी मैजिक नुहे, शॉर्टकट नुहे, यह प्रत्येक दिनर निरंतर अभ्यास, नियमित एक्शन एवं केबे हार न मानिबार मनोभावर परिणाम, जहां आमे आज प्रशांत सर शुणिले। मोर अनुरोध, आज जहां आपण शिखिले सेतिरु कम से कम गोटे पॉइंट को आज निज बिजनेस रे अप्लाई करंतु। सो धन्यवाद समस्त को।